सबसे पहले तो मैं आप सबका इस बात के लिए धन्यवाद करना चाह रहा हूँ कि बहुत सारी कठिनाइयाँ सहन करते हुए आप इस मोर्चे को कवरिंग दे रहे हो इसके लिए आपका तय दिल से हम धन्यवाद भी करते हैं और ऋणी भी हैं आपके क्योंकि तो जब जब शेलिंग होती है आप वहाँ पे उस समय आपके जवानों के ऊपर भी वो सब होता है तो जो आज हम पीसी करने का जो वैसे तो वही बात है जो सरकार की और से आज बैठक सरकार के साथ होगी उसका अभी अभी मैसेज आया है कि साढ़े पाँच बजे शाम को हमारी बैठक शुरू होगी सरकार के साथ और हम एक बात आपके माध्यम से सरकार को ये कहना चाहते हैं कि देखिए एक तरफ तो सरकार बातचीत का माहौल बना रही है बातचीत का कोशिश कर रही है कि बातचीत के माध्यम से बात इसका मसले का हल किया जाए लेकिन दूसरी तरफ जो हमें दिखने में आ रहा है आगे जहाँ पे बैरिगेटिंग हुई है वहाँ पे पुलिस हो कोई दिक्कत नहीं है पुलिस ने अपना काम करना है लेकिन जो हमें इंफॉर्मेशन मिल रही है वो ये मिल रही है कि वहाँ पे कुछ ऐसे हैं जिनके ना नेम प्लेट है, ना उनको उनके जो यू, यूनिफॉर्म होनी चाहिए वो यूनिफॉर्म है वो कौन लोग हैं जो वहाँ पे मतलब आगे तैनात किए हुए हैं ये मैं आप सबसे निवेदन करूँगा कृपया इस बात का भी थोड़ा पड़ताल करने की जरूरत है सरकार का जो जो अंदर का रवैया इस चीज़ से बाहर निकल के आने निकल करा रहा है दिख रहा है कि सरकार की नीयत ठीक नहीं है अगर ये हमारी जरूर कहने का मतलब है कि देखिए बहुत सारी बैठकें हो गई हैं जिस बात को सभी लोग सुनना भी चाह रहे हैं बैठकें बहुत हो गई हैं सरकार हमें ये कर कर गई थी उस दिन कि हमें संडे का टाइम दीजिए हम थोड़ा फ्रेम वर्क करके आएंगे आपको बताएंगे क्या देते हैं क्या इन्हीं तीनों मांगों के ऊपर जैसे एम की गारंटी का कानून लेना है किसानों की कर्ज मुक्ति है डॉक्टर स्वामीनाथन रिपोर्ट है डब्ल्यू से भारत का बाहर आना भारत बाहर आए या कम से कम एग्रीकल्चर सेक्टर को उससे बाहर निकाला जाए और आगे जो लैंड एक्जेशन एक्ट 2013 का जो पहले से बना हुआ हमारी डिमांड है कि उसी को लागू रखा जाए जिस तरीके से 2015 में इन्होंने एक मॉडल एक्ट बनाकर एक नया प्रपोजल देकर सरकार ने अलग अलग राज्यों को भेज दिया और उसके माध्यम से बिल्कुल हमारे किसानों की लूट हो रही है और कॉरपोरेट्स के पक्ष में जा रहा है वो जो इन्होंने मॉडल एक्ट दिया इन सबको वापस लेने की हमने मांग की है जो पहले की मांगे कुछ लखीमपुर खीरी के मसले मामले हैं उनके किसानों के ऊपर पिछले आंदोलन के मुकदमे हैं बिजली शोध बिल का मामला है कि बिजली शोध बिल वापस लेना है लेकिन इन कुछ के ऊपर सरकार की कुछ कुछ सहमति बनती नजर आ रही थी लेकिन वो वो तो आंदोलन के दौरान पैदा हुए समस्याएँ वो कोई मांगे नहीं है हमारी जो आंदोलन आज आज सरकार उनको ये कहे कि हमने तो बहुत सारी मांगे इनकी मान ली हैं वो इनकी गलत बात है सो हमारा आज हमारी कोशिश ये होगी कि सरकार आपके माध्यम से पहले हम सरकार को ये कहना चाह रहे हैं कि टाल मटोल की नीति को छोड़े सरकार सरकार ये चाहती है कि ऐसे ही मीटिंग पर मीटिंग मीटिंग पर मीटिंग मीटिंग पर मीटिंग देते जाएंगे और कोड ऑफ कंडक्ट लग जाएगा शायद हम ये कहकर खड़ा छुड़ा लेंगे कि भाई अब तो कोड ऑफ कंडक्ट लग गया है अब हम कुछ नहीं कर सकते तो ये फिर किसान जाने वाले नहीं हैं बाद में ये मत कोई कहे जैसे पहले से ही ये कहा जा रहा है कि ये आंदोलन तो अदर अदर पोलिटिकल पार्टीज की ओर से स्पॉन्सर्ड है हमारा ऐसा कोई पर्पज नहीं है हम पूरी तरह नॉन पोलिटिकल चलने चलकर अपनी बात सरकार के पास ले जाना चाह रहे हैं उसी उसी रास्ते पर अब भी चल रहे हैं सरकार कोड ऑफ कंडक्ट से लगने से पहले पहले हमारी इन मांगों का सोल्यूशन इन समस्याओं का सोल्यूशन निकाले ताकि हमें और ज़्यादा किसानों को भी परेशानी का ना झेलनी पड़े जैसे देखा आपने देखा हम तो तेरह तरीक को आए बैरिकेटिंग आठ तरीक के तेईस तरीक से छः तरीक से शुरू कर दी गई और तब से लेकर लोग कितने परेशान किए जा रहे हैं ये भी परेशानी दूर हो सरकार लोगों की समस्या को भी समझे और किसानों के मुद्दों की भी समझते हुए मसलों का हल करे हमारा इतना ही आगे तेजवीर जी हरियाणा से हैं भाई साहब ये बात कुछ रखेंगे बहुत बहुत धन्यवाद सभी पत्रकार बंधुओं का कि तेरह तारीख से आप विपरीत परिस्थितियों के अंदर हमारे साथ डटे हुए हो हु। कुछ बातें हैं जो प्रेस कॉन्फ्रेंस के अंदर दौरान रह जाती हैं मैं आपको एक बात स्पष्ट कर देना चाहता हूं के इस देश के प्रधानमंत्री जब गुजरात के मुख्यमंत्री थे तो 2012 के अंदर खुद उन्होंने देश के किसानों के लिए एम एस पी सी टू प्लस फिफ्टी की बात की डिमांड की थी और उसी बात को लेकर हम आगे बढ़ते रहे हमें भी उम्मीद थी कि 10 साल में वो फिर से एम एस पी सी टू प्लस फिफ्टी की बात करेंगे और किसानों को उनका हक दिलवाएंगे ये बात कहीं ना कहीं छूट रही है तो मैं पत्रकार बन पूरी तरह से बोली है अब मैं आपको हरियाणा की परिस्थितियों से अवगत कराना चाहता हूँ आपने देखा है कि हरियाणा के अंदर पूरे बीएसएफ सीआरपीएफ लगाने के बाद नोटिस निकालने के बाद और घरों पर छापे मारने के बाद पूरा हरियाणा के अंदर अब लहर उठ चुकी है टटोली के अंदर एक बड़ा धरना प्रदर्शन शुरू हो चुका है बांस टोल पर हो चुका है ट्रैक्टर मार्च चल रहे हैं और बड़ी खाप पंचायतों के साथ साथ गांव में पंचायतें शुरू हो चुके हैं गांव में धरने प्रदर्शन हो चुके हैं इतनी दमनकारी नीति और ताना रवैये के बाद हरियाणा का किसान साथ खड़ा है मगर सरकार ने आपकी जानकारी के लिए मैं एक बता देता हूं कि जैसे हमें सीआरएडी के बाद जो उन्होंने वो डिवाइस लगाया था उसके बाद हमें पता चला है कि दूसरी तरफ उन्होंने पुराने जले हुए ट्रक गाड़ियां भी खड़ी की हुई हैं और वहां से मीडिया की कहीं आवाज नहीं पहुंच रही है तो सरकार को तो हम अवगत करा देना चाहते हैं और देश के किसानों को अवगत करा देना चाहते हैं कि आपके हकों की लड़ाई है और इसके लिए पूरे देश का किसान निकल रहा है सड़कों पर उत्तर प्रदेश के अंदर किसान पंचायतें कर रहे हैं और पूरे देश का किसान आज की मीटिंग को देखने के बाद निश्चय ही वो पक्के तौर पर सड़कों पर आकर हमारे साथ डटेंगे और वो बॉर्डरों की तरफ पूछ करेंगे अगर किसी साथी का ये सवाल हो कि बात कैसे चल रही है हमने उनको तथ्यों के साथ हम बात रखते हैं कल ही रिपोर्टें पेश हुई हैं जो क्रिसल की रिपोर्ट थी जो क्रेडिट रेटिंग इंफॉर्मेशन सर्विसेज ऑफ लिमिटेड की रिपोर्ट थी जिसने बिल्कुल पर्दाफाश कर दिया कि जो लाखों करोड़ों की बात होती है एमएसपी के लिए उसके लिए सिर्फ इक्कीस हजार करोड़ रुपए ही चाहिए और वो भी एक समय के लिए वो उन्होंने बिल्कुल स्पष्ट कर दिया है और रही कर्ज मुक्ति की बात तो आप जितने भी चुनावी मैनोफेस्टो हैं दो से लेकर चाहे वो किस चार से लेकर अब तक के सब में क्लियर लिखा हुआ था कि हम किसानों को मजदूरों को कर्जा मुक्त करेंगे और ये मजदूरों का भी उतना ही मोर्चा है किसानों का भी उतना ही मोर्चा है और उतना ही मोर्चा है जो तो देश के आदिवासी जल जंगल जमीन की लड़ाई लड़ रहे हैं ये उनका भी बराबर का मोर्चा है अकेला सिर्फ किसानों का मोर्चा नहीं धन्यवाद ਖੱਲ੍ਹੇਵਾਲ ਜੀ ਬਾਕੀ ਕਿਸਾਨ ਜਿothe ਬੰਦਿਆਂ ਦੇ ਜਾਬ ਤੱਕ ਦੇ ਸੰਪਰਕ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗੇ ਕਿਉਂਕਿ ਗ੍ਰਾਹਕਾ ਹੁਣੇ ਵੀ ਲਗਾਤਾਰ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਨਿਆਰੀ ਪਰ ਵੈਸੇ ਸਪੋਰਟ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਉਤੀ ਵੀ ਇੱਕ ਕਿਹਾ ਜਾ ਰਿਹਾ ਕਿ ਲੇਕੀ ਕਾਰ ਰੱਖੀ ਬਾਕੀ ਜਿਹੜਾ ਕਾਪ ਨੇ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਇਸ ਕਰਕੇ ਬੜਾ ਸਵਾਰ ਹੋ ਰਿਹਾ ਸਵਾਲ ਪੂਰਾ ਪੱਖ ਸਵਾਲ ਪੂਰਾ ਕਵਰ ਕਰ। ਇੱਕ ਮਿੰਟ ਸਰ। ਅਜੇ ਆਦਮੀ ਅਸੀਂ ਚੇਜ਼ ਕਰਕੇ ਦੂਜਾ ਆਦਮੀ ਬਿਠਾਟੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੁਝ ਬਾਤ ਰਖਾ ਕੇ ਫਿਰ ਸਵਾਲ। ਨੇ ਅਸੀਂ ਬੰਡਿਆ ਹੋਇਆ ਪਾਰਟ ਪਟਾ ਪਟਾ ਲੋ ਪਾਰਟ ਅਸੀਂ ਬੰਡੇ ਹੋਇਆ ਦੋਨੇ ਸਪੀਕਰਾਂ ਦੇ ਉਹ ਬਾਅਦ ਦੇ ਚ ਲੈ ਲੋ ਅ ਮੀਡੀਆ ਸਾਥੀਓ ਦੇਖੋ ਵੀ ਜਿਹੜੀ 15 ਤਰੀਕ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਸੀਗੀ ਕੀ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਜਿਆਦਾ ਕਿਉਂ ਆ ਕੇ ਚੱਕੜਾ ਹੁੰਦਾ ਵਿੱਚ ਵਿੱਚ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੇ ਜਿਹੜਾ ਮੰਤਰੀਆਂ ਦੇ ਅਫਸਰ ਨਾਲ ਮੀਟਿੰਗ ਸੀ ਜਦੋਂ ਉਹ ਮੀਟਿੰਗ ਸਮਾਪਤ ਹੋਈ ਐ 1:30 ਵਜੇ ਇਹ ਨੋਟ ਕਰਨ ਵਾਲੀ ਇਹ ਗੱਲ ਹੈ ਵੀ ਉਹਨੂੰ ਇਸ ਸ਼ਰਤ ਤੇ ਹੀ ਗਾਹਾਂ ਆਹਾ ਮੀਟਿੰਗ ਜਿਹੜੀ ਇਸ ਵਾਰ ਵਾਲੀ ਮੀਟਿੰਗ ਐ ਐਕਸੈਪਟ ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ ਬਕਾਇਦਾ ਉੱਥੇ ਜਿਹੜਾ ਸਾਂਝਾ ਜੋਇਨ ਲਿਖਤੀ ਜਿਹੜਾ ਬ੍ਰੀਫ ਦੇਣਾ ਸੀਗਾ ਪ੍ਰੈਸ ਨੂੰ ਉਹ ਵੀ ਚਾਹੀ ਹੋਇਆ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਗੱਲ ਬਕਾਇਦਾ طے ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ ਵੀ ਅਗਲੀ ਮੀਟਿੰਗ ਤਾਂ ਹੋਊਗੀ ਜੇ ਦੋਹਾਂ ਪਾਸਿਆਂ ਤੋਂ ਮਾਹੌਲ ਸਖਾਵਾਂ ਬਣਾਇਆ ਜਾਊਗਾ ਸਖਾਵਾਂ ਬਣਾਉਣਾ ਕਿਵੇਂ ਬਣਾਇਆ ਜਾ ਸਕਦਾ ਉਧਰੋਂ ਕਿਵੇਂ ਬਣਾਇਆ ਜਾ ਸਕਦਾ ਸਾਡੇ ਵਾਲੇ ਪਾਸੋਂ ਕਿਵੇਂ ਬਣਾਇਆ ਜਾ ਸਕਦਾ ਇਹ ਵੀ ਬਕਾਇਦਾ ਗੱਲ ਕੰਕਰੀਟ ਤੈ ਹੋ ਗਈ ਸੀ ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਹੋ ਗਿਆ ਸੀਗਾ ਵੀ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਗਾਹਾਂ ਆਹ ਰੋਕਾ ਹਟਾਉਣ ਵਾਲਾ ਐਕਸ਼ਨ ਹੈ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਰੋਕ ਲਿਆ ਬਕਾਇਦਾ ਅਸੀਂ ਆਪਦੇ ਵਲੰਟੀਅਰ ਖੜਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਤਿੱਕਰ ਐਤਵਾਰ ਤਿੱਕਰ ਇਹ ਜਿਹੜਾ ਰੋਕਾ ਦੂਰ ਕਰਨ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਐਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਉਧਰ ਰੋਕਦਾ ਸੀਗਾ 13 ਤਰੀਕ ਨੂੰ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ 18 ਤਿੱਕਰ ਰੋਕ ਕੇ ਰੱਖਾਂਗੇ ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਇੰਨੇ ਸੀਗਾ ਅਸੀਂ ਆਪ ਦਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਕਮਿਟਮੈਂਟ ਸੀਗਾ ਸਾਡਾ ਉਸ ਸਾਡੀ ਮੀਟਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਮਤਲਬ 15 ਤੋਂ ਬਾਅਦ 18 ਤੱਕ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਲਿਓ ਬੁਕਾਇਦਾ ਸਾਡੇ ਵਲੰਟੀਅਰ ਖੜਾ ਕੇ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਰੋਕਾਂ ਹਟਾਉਣ ਨਾਲ ਐਕਸ਼ਨ ਰੋਕੇ ਹੁੰਦੇ ਆ ਪਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਧਰ ਹੀ ਤਰਫੋਂ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਮਿਟਮੈਂਟ ਕੀਤੀ ਸੀ ਸਖਾਵਾਂ ਬਣਾਉਣ ਦੇ ਖਾਤਰ ਉਹਦੇ ਚ ਇੱਕ ਤ ਇਹ ਕਿਹਾ ਗਿਆ ਸੀ ਵੀ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੀਵੈਂਟਿਵ ਕਾਰਵਾਈ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਰਸਤਾ ਕੀਤੀਆਂ ਨੇ ਹਰਿਆਣੇ ਚ ਵੀ ਇਹ ਉੱਥੇ ਜਾ ਨਾ ਸਕਣ ਸਰਧ ਸੱਤ 51 ਤਹਿਤ ਜ 144 ਧਾਰਾ ਦੇ ਤਹਿਤ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਪ੍ਰੀਵੈਂਟਿਵ ਜਿਹੜੀ ਕਾਰਵਾਈ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਡਿਟੇਲ ਕੀਤੀ ਹੈ ਉਹ ਸਾਰੇ ਬੰਦੇ ਛੱਡੇ ਜਾਣਗੇ ਦੂਜਾ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਇੰਟਰਨੈਟ ਹੈ ਇੱਧਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਸ ਕਰਕੇ ਜਿਹੜਾ ਤਿੰਨ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੰਦ ਹੋਇਆ ਪਿਆ ਇੰਟਰਨੈਟ ਬਹਾਲ ਕੀਤਾ ਜਾਊਗਾ ਜਿਹੜੇ ਆਗੂਆਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਮੇਨ ਆਗੂ ਆ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆ ਦੋਨੇ ਫੋਰਮਾਂ ਦੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਅਕਾਊਂਟ ਬੰਦ ਕੀਤੇ ਟਵਿੱਟਰ ਅਕਾਊਂਟ ਹੈ ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਫੇਸਬੁੱਕ ਪੇਜ ਹੈ ਇੰਸਟਾਗ੍ਰam ਪੇਜ ਹੈ ਉਹ ਆਰਗੇਨਾਈਜੇਸ਼ਨਾਂ ਦੇ ਵੀ ਹੈਗੇ ਸਾਡੇ ਇੰਡੀਵਿਜੂਅਲ ਵੀ ਹੈਗੇ ਉਹ ਬੰਦ ਕੀਤੇ ਹੋਏ ਨੇ ਤਾਂ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਇਧਰਲੇ ਆਫ ਦਾ ਵਰਸਨ ਆ ਜਾ ਸਕੇ ਉਹ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਵੀ ਅਸੀਂ ਕਰਾਂਗੇ ਪਰ ਹੁਣ ਕਿਕਰ ਦੀ ਜਿਹੜੀ ਰਿਪੋਰਟ ਸਾਨੂੰ ਮਿਲੀ ਹੈ ਨਾ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹ ਜਿਹੜੇ ਡਿਟੇਲ ਕੀਤੇ ਬੰਦੇ ਸੀ ਹਰਿਆਣਾ ਚ ਉਹ ਵੀ ਨਹੀਂ ਛੱਡੇ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਨੈਟ ਚਾਲੂ ਕਰਨ ਦਾ ਕੀਤਾ ਸੀ ਉਹ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਜਿਹੜੇ ਇਧਰੋਂ ਅਕਾਊਂਟ ਬੰਦ ਕਰਨ ਦਾ ਪੇਜ ਬੰਦ ਕਰਨ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀਤਾ ਸੀ ਕੰਨੇ ਨਹੀਂ ਹੋਏ ਇਹ ਤੋ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਤਾਂ ਅਸੀਂ ਅੱਜ ਵਾਲੀ ਮੀਟਿੰਗ ਹੈ ਜਿਹੜੀ ਇਸ ਪੱਖੋਂ ਨਿਰਣਾਇਕ ਹੋਊਗੀ ਫੈਸਲਾਕੁਨ ਹੋਊਗੀ ਵੀ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਕਮਿਟਮੈਂਟ ਕਰਕੇ ਜਾਂਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਅਸੀਂ ਸ਼ਹਿਰਤਾ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਕੀਤਾ ਪਰ ਛੋਡੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਹੋਇਆ ਫਿਰ ਇੱਥੇ ਕਮਿਟਮੈਂਟ ਕਰਨ ਦਾ ਫਾਇਦਾ ਵੀ ਕੀ ਹੈ ਗਾਹਾਂ ਨੂੰ ਇਹ ਟਰਸਟ ਕਿਵੇਂ ਵੀ ਬਣੂਗਾ ਇਸ ਕਰਕੇ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਵਾਲੀ ਮੀਟਿੰਗ ਸਾਡੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਉਹ ਕਾਫੀ ਫੈਸਲਾਕੁਨ ਹੋਊਗਾ ਦੋਨੇ ਤਰ੍ਹਾਂ ਲਈ ਜਿਹੜੇ ਅਗਲੇ ਰਾਹ ਅਲਿਖਣ ਦੀ ਕਰਦਾ ਧੰਨਵਾਦ ਉੱਤਰਕਾਰ ਦੋਸਤੋ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਿਛਲੀਆਂ ਚਾਰ ਮੀਟਿੰਗਾਂ ਹੋਈਆਂ ਨੇ ਔਰ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਪੂਰੇ ਤੱਥਾਂ ਦੇ ਨਾਲ ਹਰ ਚੀਜ਼ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਪੇਸ਼ ਕੀਤੀ ਗਈ ਆ ਇਸ ਕਰਕੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਫੂਲ ਜਨਸਿਆ ਅੱਜ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਜਿਹੜੀ ਆ ਬਹੁਤ ਮਹੱਤਵਪੂਰਨ ਆ ਗੇਮ ਜਿਹੜੀ ਆ ਸਰਕਾਰ ਦੇ ਪਾਲੇ ਵਿੱਚ ਆ ਜੋ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੇਸ਼ ਕਰ ਸਕਦੀ ਸੀ ਰਿਪੋਰਟਾਂ ਸਾਰੀਆਂ ਭੇਜਤੀਆਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਟਾਈਮ ਮੰਗਿਆ ਸੀ ਆ ਇੱਕ ਦਿਨ ਦਾ ਦੋ ਦਿਨ ਦਾ ਉਹ ਵੀ ਟਾਈਮ ਦਿੱਤਾ ਲੇਕਿਨ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਵਾ ਟਾਈਮ ਜਿਹੜਾ ਵਾ ਉਹ ਸਰਕਾਰ ਦੇ ਉੱਪਰ ਨਿਰਭਰ ਕਰੂਗਾ ਤੇ ਉਹਦਾ ਰਵਈਆ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਹੁੰਦਾ ਮੇਰੀ ਇੱਕ ਹੀ ਬੇਨਤੀ ਆ ਕਿ ਭਈ ਇਸ ਦੇਸ਼ ਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਬੜੇ ਬੋਲਡ ਡਿਸੀਜਨ ਲੈਣ ਵਾਸਤੇ ਜਾਣਿਆ ਜਾਂਦਾ ਮੇਰੀ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ 80 ਕਰੋੜ ਲੋਕ ਇਸ ਅੰਦੋਲਨ ਨਾਲ ਜੁੜੇ ਹੋਏ ਨੇ 80 ਕਰੋੜ ਲੋਕ ਇਸ ਦੇਸ਼ ਦੇ ਕਿਸਾਨ ਔਰ ਮਜ਼ਦੂਰ ਜਿਹੜੇ ਨੇ 80 ਕਰੋੜ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਸੁਣਨੀ ਜਿਹੜੀ ਉਹ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਜ਼ਰੂਰੀ ਆ ਔਰ ਜੋ ਵੀ ਅੱਜ ਇਸ ਮੀਟਿੰਗ ਵਿੱਚ ਤੈਅ ਹੋਊਗਾ ਉਸ ਦਾ ਅਗਲਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਜਿਹੜਾ ਵਾ ਉਹ ਆਪਣੇ ਦੋਨਾਂ ਫੋਰਮਾਂ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਕਰਕੇ ਜਿਹੜਾ ਉਹ ਤੈਅ ਕੀਤਾ ਜਾਊਗਾ ਧੰਨਵਾਦ ਜਨਤਾ ਨੂੰ ਪੀਲ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਵੀ ਵੱਧ ਤੋਂ ਵੱਧ ਇੱਥੇ ਆਓ ਤੁਹਾਡੀ ਹਾਜ਼ਰੀ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਜਿੰਨਾ ਤੁਸੀਂ ਜ਼ਿਆਦਾ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚੋਗੇ ਉਹਨਾਂ ਸਾਨੂੰ ਜ਼ਿਆਦਾ ਬਲ ਤੇ ਮਜਬੂਤੀ ਹੈ ਮੈਂ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਜਦੋਂ ਸਾਡੇ ਇਲੈਕਸ਼ਨ ਲੜਦੇ ਨੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਵਾਅਦੇ ਕਰਦੇ ਆ ਵੀ ਮੈਂ ਦੇਸ਼ ਦਾ ਚੌਕੀਦਾਰ ਆ ਅੱਜ ਚੌਕੀਦਾਰ ਇੱਕ